ये कल के कॉस्ट्यूम हरे। ये जतका जन दिखत हे ना, सब आसपास में सेल्फी ले बर आहे का? ये ऑटोग्राफ ले बर आहे मन? तो नहीं, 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 नहीं। ए मन हाँ साथ में काम करो, इकर साथ में, हाँ। अच्छा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हूँ आप मन के राहुल, आप मन देखना चालू कर चुके हो सीजी राहुल यूट्यूब चैनल। संगवारी हो, मैं हूँ अभी नया रायपुर, जो कि शहीद वीर नारायण सिंह इंटरनेशनल स्टेडियम, क्रिकेट स्टेडियम में, और यहाँ से मैं जावत हूँ अभी गुइयां शूटिंग लोकेशन में। तो फिर चलो बने रहो। गुइयां मूवी अभी अवैया है, 8 दिसंबर के अवैया है। तो चलो आप मन ला मैं शूटिंग लोकेशन दिखात हूँ, वहाँ के अमलेश नागेश से बातचीत करात हूँ, और हो सकी तो फिर वहाँ के पूरा लोकेशन वगैरह बताए के कोशिश करहूँ, तो बने रहो ये वीडियो में। तो संगवारी हो, फाइनली मैं शूटिंग लोकेशन में पहुँच चुके हूँ। देख सकत हो आप मन, अभी एल्बम शूट चलत हे गुइयां मूवी के, और देखत हो आप मन, जैसे कि आप मन शूटिंग देखत हो, यहाँ पे मेकअप वगैरह चलत हे, कुर्सी उर्सी भी लाए गए हे, पूरा सुविधा है शूटिंग वगैरह के लिए। और जैसे कि देखत हो आप मन ला, अमलेश नागेश भैया दिखत हे, और मेकअप मैन भी दिखत साइड में वहाँ पास, और लड़की वड़की मन आए हे, फोटो वोटो लेवत हे। और जैसे कि अमलेश नागेश भैया अभी बैठे हे, देख सकत हो यहाँ पास, और देख सकत हो यहाँ फुल मस्ती चलत हे यहाँ, और सब, हाँ भाई, बहुत मेहनत करे लगथे यार, फिर एक गाना बनथे, देख सकत हो आप मन। ऐसे ही देखत हो आप मन संगवारी हो, यहाँ पास देख सकत हो अमलेश भाई के मेकअप स्टार्ट हो चुके हे। कल के कॉस्ट्यूम हरे। ये जतका जन दिखत हे ना, सब आसपास में सेल्फी, ऑटोग्राफ ले बर आहे मन? तो नहीं, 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 नहीं। ए मन हाँ साथ में काम करो, इकर साथ में, हाँ। अच्छा। बहुत दूर से बर्बाद कर दी। शाम के मिलते हैं सीधा। अच्छा, उनका साथ में आप काम करो? हाँ, मैं एक्टर में काम करूँ, सौभाग्य है कि करना। कहाँ होंगे? बने रहिए, पहली बार मिला था, बहुत पहले मिल गया। हाँ। तो जो कि एल्बम बने के तैयारी में है पूरा, फिर एकर बाद एल्बम बने है। और संगवारी हो देख सकत हो, जैसे कि एल्बम शूटिंग होवत हे बस के ऊपर में, देखत हो आप मन वीडियो में, पूरा कैमरामैन मन भी तैयार है। और बहुत ही देख सकत हो यही हरे जो बस वस वगैरह शूटिंग चलही, ये जगह हरे, देख सकत हो यहाँ पास बस वस दिखावत है, घुमावत है। बहुत मेहनत लगता है यहाँ पास, देख सकत हो आज कपड़ा उपड़ा चेंज करत भाई मन हा, फिर प्रैक्टिस लगे हुए है। कैमरामैन ला देख सकत हो ऊपर में चढ़ के शूटिंग करत है क्या, देखत हो यहाँ पे शूटिंग जारी है पूरा, देख सकत हो पूरा सेटअप लगे हुए संगवारी हो। यहाँ पास भी देख सकत हो कैमरामैन तैयार है पूरा गाना एल्बम में, एल्बम शूट चलत है पूरा। बस के यही बस आप मन ला दिखही मूवी में, तो मूवी देखे बर जरूर आहू। जैसे कि यहाँ पर देखत हो मिलत जुलत है भाई मन ह, फिर से रेस्ट करे बर आ चुके हैं। यहाँ पर देखत हो, ये देख।